लइकवा कहला बड़ी प्यार दुलार स्नेह मिलल बा लोग के गाना के। अरे गुजरले नजरी से जब ते गुजरिया धड़केला जोरे से तो एक ही गो दिल बाबे सीना के भीतरिया ओहो दिल लागल बतोरे से कहे के भैया तो गुजरले नजरी से जब ते गुजरिया धड़केला जोरे से कुछ मिसिंग होता है एगो चीज, चाहे ओकर आवाज कम हो गई लोखे चाहे कुछ होखे एगो मिसिंग होता पॉइंट। तो गुजरले नजरी से जब से गुजरिया धड़केला जोरे से ओए कहीं को दिल बावे ये कहीं को दिल बावे ये कहीं को दिल बावे सीना के भीतरिया कहीं को दिल बाबे सीना के भीतरिया ओहो दिल लागल बतोरे से ये कहीं को दिल बाबे सीना के भीतरिया ओहो दिल लागल बतोरे से। जितना भी यूट्यूबर भैया लोग बा सबके प्रणाम बा। रउआ सब पॉजिटिव न्यूज़ चलाए हाथ जोड़ के निहोरा बा। छाप दे बोलो का तमरीग नैनी जस नैना मिलल बाटे ओठवा पर मुस्कान खिलल बाटे। एगो हमरा होई नहीं के बुझात कि सब लोग तो देसी लगता है विदेश से आइल बड़ी का ई रसियन है हैं ई रसियन है एने गु का नामो हतार हो अपने देश में तो इतना गोरी लोग ना होला भाई। दीक्षा खेते में लोग जरे लगा दे दो ना हमरा के दीक्षा। क्या नाम है आपका? दीक्षा। तनी बोल दो थोड़ा सा लोग की शांति मिल जाए। का नाम है? दीक्षा। सुनाई ला ना सुनाई ला। देखिए आपके कितने लोग यहाँ चाहने वाले हैं, थोड़ा सा ऐसे बोलिए कि पीछे भी लोग हैं, पीछे के लोग भी सुने। क्या नाम है आपका? दीक्षा। सुनाई बा आई देखा ठीक बा आप डांस देखिए आप लोग। हर कोत तनी देखल तलिया में कि हर कोत तनी देखल तलिया में रसियन नचे आइल पिया बलिया में। एगो यही क्षेत्र के लड़का बानी गायक बानी अतुल ठाकुर जी। इधर आइए अतुल भैया आइए है नहीं आई हमारे भोला भाई भी आएंगे। आप लोग यहाँ के गाना बहुत सारा ये सुने सब कलाकार अतुल भाई हमारा करे का जिला बोलिया जालू हमारे भोला भाई सब लोग बलिया के कलाकार है। ये कलाकार के ढेर सारा प्रोत्साहन दिलो आशीर्वाद दिलो। अनेक शब्द बोल दी तो का हो का हाल बा।